जय जोहार संगवारी हो, आज हमन आहन सड़क चिरचारी, जेहा छत्तीसगढ़ के महाराष्ट्र बॉर्डर में पड़थे। इहाँ सब स्टेशन हवे हे, जिहाँ बिजली के बहुत बड़े समस्या हो गई हमर क्षेत्र में। डोंगरगांव विधानसभा अउ खुज्जी विधानसभा के बीच में पड़त हे। जिहाँ, इहाँ संगवारी हो, इहाँ 46 गांव के समस्या हवे हे। त आप मन बात कर, जमुना वर्मा से बात। जो समस्या हवे, हमर गांव के भैया हवे, जेकर से आप बात कर सकते हो। अब संगवारी हो, ये वीडियो ला ज्यादा से ज्यादा वायरल करना हवे हे, काबर कि बहुत समस्या हो गई हे। 1.5-2 साल हो गए समस्या से हमन जूझत हन। यहाँ पूरा 46 गांव किसान मन ह सकलाए हवे, यहाँ आंदोलन चलत हे, धरना प्रदर्शन। सामने तरफ देख सकते हो संगवारी हो। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ प्रशासन ला दिखाना है कि यहाँ का होथे। आप देख सकते हो, इतना यहाँ जम्मो जन सकलाए हवे। समस्या है संगवारी हो, बिजली की बहुत समस्या है संगवारी हो। देख सकते हो संगवारी हो, पूरा हमर क्षेत्र किसान मन ह आंदोलन करत हवे। ये वीडियो ला अधिक से अधिक पहुंचाना हवे।